राव जी फिल्म स्टूडियो के सभी दर्शकों का घणा मान हूँ हार्दिक स्वागत है। राम राम सा। आज आपारे साथे गांव सियारा सु नरसिंह जी राव जुड़िया है, जिको आप लोगों ने राजा दशरथ री बात सुणावेला। आ बात आप लोगों ने केड़ीक लागे, बत्ती हूँ बत्ती आप लोग कमेंट करने बता दीजो। अच्छी लागे तो वीडियो ने लाइक करजो और आगे भी शेयर करजो। और बहुत सारी एड़ी ज्ञान री बातां हुणने वास्ते आप इन चैनल ने ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो, जिको कोई भी मैं नई बात अपलोड करां तो सबहूँ पहला आप लोगों तक पहुंच सके। हम नरसिंह जी सुणावां आप लोगों ने बात, ध्यान लगा सुणो सा। तो कांई हो के दशरथ जी महाराजा, ठीक है। तो जी टाइम सीता जी रो स्वयंवर हो नी, ठीक है। बी टाइम देश विदेश हूँ सब राजा महाराजा आया, लंका हूँ ठेठ रावण आयो। ठीक है। और बाणासुर भी आयो, सब देश विदेश रा जित्ता कित्ता भी राजा महाराज आया। ठीक है। पण दशरथ जी महाराज ने न्यूतो नी भेजियो। दशरथ जी महाराज ने राजा जनक री तरफ हूँ कोई निमंत्रण हो कोनी। ठीक है। बे तो राम और लक्ष्मण ठीक है, विश्वामित्र जी रे हाथे गियोड़ा और विश्वामित्र जी बठे फंक्शन में लेगा। ठीक है। तो दशरथ जी महाराज ने न्यूतो क्यों नी भेजियो, ईरो कांई के लारे कोई एक कारण है। ठीक है। तो वो मैं आपने वो कारण आज मैं बताऊं। तो तीको हुंकारो दिया राखजो। तो कांई के रामचंद्र जी जन्म नी हुयो नी। ठीक है। बीवी कोई पहला री कोई बात है। आ घटना है कि एक राजा हो। ठीक है। बी राजा रे एकाएक ही लड़को हो। ठीक है नी? हाँ, ठीक है। तो एकाएक ही लड़को हो, तो बी लड़का रो आयगो ब्याव। तो अबे बी लड़का रो ब्याव करने गया। ठीक है। और बी लड़का रो ब्याव हुयो। तो अबे ठाट पाट हूँ ब्याव वेगो, कोई बात री की कमी री कोनी। री कोनी। अबे कांई करियो के राजा रा कंवर ने शाम रा बठे मेला चाढ़ दियो। ठीक है। अबे बी लड़का ने मेला चाढ़ियो तो बो लड़को कांई करियो कि आपरी औरत हूँ बोलियो कोनी। ठीक है। तो पहले कांई के लुगाया लाज शर्म वाली होती, बे की कियो कोई नी। भाई कांई ठा नींद आई गेला, थाकोड़ा हैला, 2-4 दिन रो ओजको है। पहले कांई के जाना बराता पैदल आवती, 2-2 दिन, 4-4 दिन। हाँ, जण थकी जावतो। एन कंवर साहब ने नींद आयगी, एन थाकगा। तो अबे कांई हो के सुबह री 4 बजी नी। ठीक है। जणा ओए पूगा जको आपरे ले लोटो एन जंगल में निकलिया। भाई कोई आदमी सुबह सुबह लोटे जावे तो आपां थोड़ी पूछां भाई ही जावे। हाँ, क्या पूछां? भाई कोई कोनी पूछे के भाई निपटने जावे जंगल में, बारे वन में। इने लड़का रे तो कांई ठा की जची जको आपरो लोटो तो फेंक दियो आगे, और ओ तो रमगो पहाड़ा रे माय। ठीक है। अबे आपरो पहाड़ा में जाय रो और ओ आपरो तपस्या करन लागो। लाग्यो। एन अबे सुबह दिन उगो, एन बा लड़की नीचे आई। तो देखियो ले भाई, आपां मोड़ा जागे जिते कंवर साहब उठन जान रे डेरे गया परा हैला। हाँ, कोई धंधा लाग गया। अबे आगे जार देखे, एन बे देखे तो जान रे डेरे हा कोनी। एन लड़की ने पूछियो माँ के बेटा कांई बात वी, कांई चीत वी, एन कंवर साहब ए कियां रिसार गया? हाँ, बताओ देखा। जण बा लड़की देख न कियो माँ राते नी तो कोई बात करी, नी कोई चीत करी। ठीक है। शाम रा हुता जण मने नींद आयगी, एन कंवर साहब ने नींद आयगी, जणा मैं ही बाने बतलाया कोनी। एन सुबह दिन उगो जणा मैं तो देख्या तो भाई बे आई कोनी। आई कोनी। अब मने तो की केर गया कोई नी। जणा अबे कांई करे भाई, बींद रे बाप ने बुलायो। और जा बुलान कियो महाराजा एड़ी बात है के कंवर साहब सुबह सुबह बिना बताया निकलगा। ठीक है। जणा कियो भाई आ जाए भाई कठी घूमने गया परा हैला भाई नगरी शोभा देखने। इयां करता करता दिन बीतगा, हफ्तो बीतगो, 5-10 दिन बीतिया। आया कोनी। नी तो कंवर साहब आया, नी कंवर साहब रो कोई पत्तो लागो। क्यों बे तो आपरे जूना पहाड़ा में जान आपरा तपस्या करन लागा। लाग्या। जणा ए बींद रे बाप देख न कियो भाई, अबे हफ्तो भर तो हेगो। अन भाई कंवर साहब, मारो लड़को तो आयो कोनी। तो भाई अबे अठे किताक दिन रेवां? काई कियो कि भाई अबे आपां अठे किताक दिन रेवां? रेवां। तो अबे भाई मां आप मारे गांव जावां, पाछी मानी राजधानी जावां। जक दिन कंवर सा पाछा आ जाई या मिल जाई, जण भाई सीख देई। यो। अबे वो राजा तो आपरे बरात ले मुंडो उतार एन गियो। के बींदणी रो बाप भी दुखी, एन बी लड़का रो बाप भी दुखी। दुखी। के क्योंकि बिने वो एकाएक ही लड़को। एन बींद रो बाप यूं दुखी के भाई की कियो नी, कोई हुणियो नी। एन प्रावणा जको एक दिन ही बोलियो ही कोनी। कोनी। एन आपरा गया परा। एक नंबर मत कर दिया। एन पावणा तो भाई छोड़न गया, कीकर भाई? ठीक है। भाई की के होणो होवे, कोई बोलचाल वे जना तो जावे तो ही चोखो। अबे यूं करता आपने कहूं बा लड़की अबे काई करे भाई? अब दूजो ब्याव तो करीजे कोनी, क्यों राजा री रेगी कंवरी। हाँ। अबे वो लड़को काई के 12 साल करी तपस्या। ठीक है, बनवास हो गयो 12 वर्ष। हाँ, 12 वर्ष तपस्या करी, जण एक दिन काई के तूफान आयो। बी तूफान रे मायने काई हुयो के हंसो और हंसी रो जोड़ो बिछड़ गो। ठीक है। जणा हंसणी आन बी पीपल रे पेड़ रे माथे बैठ गई। एन वो हंसो काई के सारी रात होदी बैठी, हंसणी मिली कोनी। ठीक है। एन सुबह दिन उगो, एन वो तूफान की रुकियो, एन पाछी निंगेदास्ती करी, जणा हंसणी भी पीपल रे पेड़ रे माथे बैठी। बैठी है। एन आन हंसो कियो, ए बेटी री बाप, थू राते बिछड़गी, तूफान आयगो। जे तू मने आज नी मिलती तो मैं तो आपघात कर मर जाऊं तो। हंसणी देखन कियो, पति देव, एक रात रो ही बिछुओ थे सहन नी करो, अन एक रात नी मिलियो जको थे कहो के मैं मर जाऊं, तो आपां क्यों मरां? मरनो तो ये आदमी ने चाहिए जको नीचे बैठो नी। ठीक है। ओ तपस्या करे, ये आदमी ने ढकणी में नाक लुबोन मर जाणो चाहिए। मर जाणो चाहिए। और यूं बड़ो पापी संसार में है कोनी। है ही कोनी। के ओ भली 12 बरस काई, चाहे लाखों बरस तपस्या करे, एन चाहे हजारों बरस तपस्या करे, चाहे हजारों जन्म तपस्या करे नी, तो इने भगवान मिले कोई नी। एन ओ तो जाए नारगी रे माय। ना हंसराज देखन कियो, भाई एड़ी काई बात वी? हाँ, इनको बता तू उत्तर। जणा कियो के ओ आपरी पत्नी ने बिना गलती छोड़ आई गयो। भाई इने भगवान में इतो इने मन लागो, इतनी इने तपस्या करनी, तो भाई इने पनीजणो नी हो। हाँ, पहली जवाब दे देणो। एन पनीजणो नी भी हथलावा रो पाप लगायो। अबे बी लड़की ने 8 बर ने 8 बर कद आवे। हाँ, कहने कंवरां बाप। हाँ, एन बी लड़की रे माथे ओ कलंक लगार आयो है। एन अबे ओ भोगो ही वो नारगी में। होगी है। एन इने कोई यश कीर्ति मिले कोई। एन इतनी रे तपस्या करनी है तो भाई घरवासी ने राखणो, दो चार बच्चा बच्ची है जाता, पछे इने भाई लुगाई ने आपरे पूछो ताछो करन भक्ति कर लेणी। अबे वो लड़को, राजा रो लड़को बा इतनी बात सुणी और इरी काना री खिड़कियां खुली। खुली है। अन ओ कियो रे बेटी री बाप, आपां गलती तो मोटी कर ली। मोटी कर दी। और आपां अठे तपस्या करन आयगा, और आपणी राणी री तो कोई गलती ही कोई नी। अन आपां भी नी तो कोई सामरा बोलिया, नी की बीने बताइयो। तो बीरे तो जिंदगी भर मन रे माय पिछतावो ज रेही। रह गयो। के भाई आपणु काई गलती वी जको आपणे पतिदेव छोड़र गया। हाँ, बता। अबे बो बुटू आपरो ले तुमड़िया पाछा हाथ में और सीधो जावे ससुराल। ठीक है। अबे आपरो ससुराल जावे तो वो इतनी धुन में जावे कि बीने और की दिखी ही कोनी। तो आगे काई के एक गाय ही जको कोई कीचड़ रे माय फंसगी। ठीक है। तो बूठे काई के चार आदमी बी गाय ने निकालने की कोशिश करे, पण बा गौ माता निकले कोनी। निकले कोनी। जणा ए कियो रे भाई मार्ग बेता मानवी, थोड़ोक मारो हेल्प कर। किने कियो? ई राजा रे लड़का ने कियो। तो ओ लड़को काई के सुणियो तो ही ठा कोनी, नी सुणियो तो ही भाई ध्यान कोनी, ओ आपरो गियो कोनी। ठीक है। कियो इने तो बा धुन लागोड़ी आपरी, हाँ, राणी हूँ मिलणो। ओ तो कियो कितो जल्दी जाऊं न मैं कितो राणी हूँ बेगो मिलूं। मिलूं। अबे आपरो बो नी तो कोई हाँ कियो, नी ना कियो। जणा बाने, चारों नी बाने रिस गुस्सो आईगो। हाँ, बे गऊ निकाला रो। अन बे कियो रे बेटी रा बाप, गऊ ने निकालनी न गऊ रा प्राण आयोड़ा खतरा संकट में। अर थू बेटी रा बाप हेलो हुणियो और अणहुणियो करे, जा रे गधेड़िया। ठीक है। जके काम रे वास्ते तू जावे नी, जी टेम तू बीनू मिली नी, बी टेम तू घोड़ियो बण। अन ओ तो आपरे बठू निकळ गो। ओ ध्यान दियो कोई नी, बी धुन में लागोड़ो। धुन में लागोड़ो गयो परो। अन जिमी आपरो बठे घरे पहुंचियो, अन बे राजा राणी सासू जी न सुसरा जी न बे हाळियां न हराळियां देखिया। अन करियो कोड, अन पावणा ने बंधाया। बंधाया। भाई कह नी भाई, सुबह रो भूलो शाम रा घरे आ जावे। हाँ, तो बीने भूलो केवे कोई नी, बा ढकी जाए बा। अन कियो पावणा यूं काई बेटी रा बाप थे छोड़न गया परा? अन पावणा कियो भाई म्हारी अकल निकळ गई, अन मने काई थोड़ो भगवान में जीव आयगो, जणा माळा फेरने वास्ते गियो, अन माळा फेरतो फेरतो कणा पल लागी, 12 बरस निकले, मने की ठा पड़ी कोई। अबे आपरा बढ़िया 33 सारणा, 32 भोजन आपरे हीरा है, खीरा है, जीमणे बणाया। ठीक है। अन चोखी है आपरे बायां बेनड़ियां भेळी वे, अन पावणा रा लाड कोड करिया, अन चोखा गाया गीत। गीत। अबे लाड कोड कर, अन पावणा ने चाढ़ दिया मेलां। ठीक है। अबे पावणा ने आ ठा कोनी के भाई आपां ने श्राप लाग गो। लाग गयो। तो जिमी बी राजा री राणी 12 साल हूँ मिलणे लागो, अन जिमी समागम री टेम वी मिलण री, अन बी टेम तो गधेड़ियो बण गयो। अन राणी रो बाको फाटियो, ले भगवान, किया जलम रा मैं पाप करिया, अन किया जलम में मैं कठी कोई एड़ा ही कोई पाप करिया हूँ, जको पहला तो मने पतिदेव छोड़ गयो परो। हाँ, बस बढ़िया है, रासब है। अन अबे ओ बण गो घोड़ियो। अन म्हारी तो मौत आई गई। जणा अबे आपां ने माँ बाप ने केवां, जणा माँ बाप आगे हूँ तो है दुखी। हाँ, भले भाई, एक तो है 12 साल पावणा रो झेलियो गम, अन अबे ही ले जान माँ बाप ने केवां राते ओ तो घोड़ियो बण गो। बण गयो, जणा वे तो भले ही दुखी। जणा माँ बाप तो है भले ही दुखी। आ तो आपरे पूगी जको कियो कि अब हावी रात निकलनो चोखो है। ठीक है। भाई नी तो रेवे बांस, नी बजे बांसुरी। बांसुरी। अबे आ राजा री लड़की बी घोड़िया ने ले, अन अबे आपरे आ तो बठू निकळ गई। ठीक है। अबे बा काई करियो कि एड़ी निकली जको आपरे पाछी गांव रा मामी मुंडो ही करियो कोनी। आपरे दिन रात बेई ही गई। ठीक है। अबे माँ बाप सुबह दिन हो गयो जणा कियो भाई पावण एड़ा ही मुंडी है। हाँ। अन पहल की तपस्या करने गी परा, अन काई ठा जची जको आपरे पाछा आपरे, हाँ, गांव गया परा बाई ने लेर। अन ठीक है भाई, बाई आपरे ठा हैगी, आपां ने की तकलीफ है कोई नहीं। बस है, बस है, दिमाग में तो। हाँ। अबे यां करता करता 5 दिन, 10 दिन बाद बी, अन जान काशी नगर में जान आपरो डेरो जमायो। ठीक है। तो बठे जाय उरी एने आपरे कठी झोपड़ी मांडी। झोपड़ी मांड अबे आ करे मजूरी। ठीक है। बठे काशी नरेश काई के आपरे महल बणावे। तो बी महल में बठे आपरे आ जान मजूरी करे। तो मजूरी रा इने ज्यूं 2 रुपया मिले नी, बीरे मायूं 1 रुपया रो तो चारो लावे ई घोड़िया रे, अन 1 रुपया रो सामान लावे आपरे। ठीक है। अबे ई घोड़िया रे काई का हिरक पतना बिछावे, अन सुबह इन हाबू हिनान करावे, अन चोखी सेवा करे। ठीक है। ज्यूं पति री सेवा करे, क्योंकि पतिव्रता नार ही। हाँ। अन भाई कियो घोड़ियो यो तो काई है। हाँ, है तो पति। अन पिछले जन्म में आपां काई की बुरा कर्म करिया, जको आपां ने वो घोड़ियो मिलियो। जको आपां की अबे ई जन्म में चोखा कर्म करां, तो आपणो अगलो जन्म तो सुधरे। सुधार हुए। तो बा धंधा माथे जावे, बिने घोड़ियां ने सागे ले जावे, अन घोड़ियां ने पाछो सागे ही लावे। लावे। अन घोड़ियां री पूरी इज्जत करे, पूरी कदर करे। जणे भाई गांव में बे बठे 100-50 कारीगर और भी काम करता। हाँ, करे ही है। ए बे चकचक करे के भाई इने अन घोड़ियां रे काई रिश्तो? आ भाई घोड़ियां ने कीं काम ही लेवे नी, और ई घोड़ियां री इत्ती आ सेवा कीकर करे? ठीक है। अब एक दिन काई हो के राजा, राजा री राणी और राजमाता, ए काई के वो महल देखने आवे। ठीक है। भाई महल कितो काई बणियो, केड़ाक जाळी है, केड़ाक झरोखा है, केड़ोक भाई ओप आयो। तो अबे आ राजमाता बठे महल रो निरीक्षण करियो, अन आगे ही लड़की ने देखी। ठीक है। लड़की ने देखी तो लड़की री काई बा खूबसूरती देखी नी। राजमाता मन में सोच्यो कि आ इतनी खूबसूरत लड़की है तो कोई भाई मोटा घराणा री। हाँ। भाई आदमी रो कहे नी, उणियारो ही छानो कोनी रे। कोनी है। अन बो लिलाड़ पळपळाट करे, अन बा देखी खूबसूरती, अन बाने आपरे आदमियां ने पूछियो, पूछियो रे भाई, क्यों आ लड़की आपणी नगरी री है, कठा री है? हाँ, कठे बारे की है का? जणा बे देख न कियो राजमाता, 10-15 दिन हुया है, आ लड़की कोई बारली है, नी तो कोई बोले, नी कोई ज्यादा दूजूं बात करे, अन काम आ घणो ही करे, पण एक इरी बात माने अजीब लागी। ठीक है। कियो भाई, काई एड़ी बात है कि इरे कने है एक घोड़ियो। हाँ। जको बेटी घोड़िया री इतनी सेवा करे कि जित्ता कमावे, बीं आधों ज्यादा तो आ बी घोड़िया माथे खर्च करे। खर्च करे। अन बी घोड़िया ने बड़े हेली आउंदे कोनी, अन बीरे काई हीरक पतना आ बिचावे। जण राजमाता काई के समझदार ही। हाँ, बुद्धिमान ही। बा कियो भाई, ई लड़की ने मारे कने बुलार लेर आओ। ठीक है। अबे बी लड़की ने आपरे कने बुलाई, अन कियो बेटा, आज हूँ तू मारे सागे राजमहल में रही। रही। बा कियो राजमाता, मैं तो राजमहल में रह जाऊं घणी, पण मारे कने काई के मारे एक घोड़ियो है। ठीक है। जणे कियो बेटा, थारे घोड़िया ने सागे ले ले। हाँ। कियो सा ठीक है। अबे आ राजमाता अन वो काशी नरेश अन आ राजमाता री अन आ लड़की, ए आपरा बठे पाछा बंगला महल में आई। गया। अबे महल आयगा तो बा घोड़िया ने आपरो रिचको जेड़ो जेड़ो, राजा रे बठे कमी ही कोनी। हाँ, बठे क्यों कमी है जोड़ांगा। चोखो चरावे, नीरे ने आपरो हाथ फेरे, रोज बीने नाण करावे। और एक दिन बी घोड़िया रे कने आपरी बैठी रेवे। ठीक है। राजमाता 2-4 दिन हुया अर बी लड़की ने पूछियो। हाँ। कि ए बेटा, ई घोड़िया हूँ थारो काई रिश्तेदार है? हाँ, बता। अन काई रिश्तो है? तू मने लागे कोई मोटा घराणा री है। अन थामे काई बिको पड़ियो, अन ई घोड़िया रो राज मने बता। बता। जणा बा लड़की देख कर कियो राजमाता, लारली कहानी तो बहुत दुख भरी है। हाँ। अर काई मैं तने बताऊं, एड़ी एड़ी बात हुई के परणीज न आया, ए मने घोड़िया है नी, जको ए है मारा पति देव। जको परणीज ने आया, अन पहली रात में मने छोड़न 12 बरस गी परा तपस्या कर। हाँ। अन 12 बरस हूँ पाछा आया, अन जिवी रात रा मिलनी टेम वी, अन मिलण आली टेम ए तो बणगा घोड़िया। घोड़िया। अन माणे कोई समागम हुयो कोई नहीं। दो बार ही मिलिया, अन दूजी बार में घोड़िया बणगा। लाद माने ही गाला देनी। अन कियो ए बेटी री बाप, अबे आ राजमाता कियो भाई ठीक है, तो अबे मैं थारे कीं न कीं उपाय करूं। जण राजमाता ए आपरे पूगी जको काशी रा, मथुरा रा, जित्ता कित्ता भी मोटा वेद रा जाणकार पंडित हा नी। हाँ, ठीक है। आने करिया भेळा। तो भेळा करिया तो बण पंडित में कई जिमकोड़ी हा। हाँ, वही है। अबे बाने आर बुलाया जणे कियो भाई, ई घोड़िया ने कोई लागोड़ो है श्राप। भाई, ओ तो है एक राजा रो कंवर, पण अबे अभी लारली कहाणी बात तो मानी ठा है कोनी। हाँ, बिना तो के लाद है। अन ओ बणगो घोड़ियो, अन थाण कने कोई एड़ी विधि विधान वे, तो भाई इने श्राप मुक्त करो। मुक्त करो। तो बीरे में काई के चार पांच महाराज हा, जको कीं जाणकार हा कोनी। जण अबे राजा बठे काई के चोखा हीरा जिमावे, चोखी खीरा जिमावे। एन बे के भाई होम करा, हवन करा, इयां करा, बियां करा, भाई तैयार वे जाई। इयां करता करता 4 महीना, 6 महीना बीतिया। एन राजा कियो रे बेटी रे बाप, यो कांई? थाणू होम हवन कराई दिया, सराप पूरो निपटियो कोई नी। बे तो इतना जाणकार हा कोनी। के नी ज्ञान में नी कोई, ध्यान में नी कोई, मूर्ख माला में राबड़ी, बाबो अबोले बैठो धर्मशाला में। ठीक है। के मोटा मोटा तिलक लगाई जाय बैठे मन में। सिंवरे नी भगवान मदरी मदरी चाले चाल टहुका मोर का। दिखत का है संत, लक्षण है चोर रा। चोर का। बे महाराज आपस में बातां करे के सोहन महाराज थाने कीं आवे? एन सोहन महाराज कियो म्हां तो कीं नी जाणां, म्हां तो कीं नी जाणां। जितेन मोहन महाराज कियो थे जाणो जो कोई म्हे जाणां, थे जाणो जो कोई म्हे। तीजोड़ा महाराज कियो यूं किताक दिन धकी, यूं किताक दिन धकी। चौथोड़ो के धके जिते धकण दो, धके जिते धकण। ठीक है। पांचवो के धके जिते धकण दो, दाल बाटी उड़ण दो। उड़ण दो। अब है ज्यूं देखी जाए। अबे राजा कियो भाई यूं तो काम चले कोनी। और बढ़िया कोई भारत में अपणे जठे भी कोई बढ़िया पंडित जी है, बाने बुला लेर आओ। अब पंडितां ने भेळा करिया, पण बाने कोई वो श्राप मुक्त वो हुयो कोनी। हुयो कोनी। पंडित मन में सोच्यो रे, आपणी ब्राह्मणां री अब इज्जत जाई। हाँ, वो तो काम नहीं हो। आपां कोई एड़ी गप गळा में घाल दां, वो काम कोई राजो वे एन कोई करे। बे कियो सा के भाई आ जको अपणे गंगा नदी बेवे नी। ठीक है। ई गंगा नदी रो कोई वेग रोके। हाँ। कोई एड़ो ही सत्यवादी राजा वे। और ई गंगा नदी रो वेग रोक, अन पछे बीं मूं वो पाणी लान इने स्नान करावे, तो ओ पाछो मनुष्य बण जावे। बामण होच्यो भाई एड़ो सत्यवादी जे कोई धरती माथे राजा है ज कोनी। हाँ। और जे अगर मिल जाई तो भाई जको बंदो गंगा नदी रो वेग रोक सके, वो बंदो इने श्राप मुक्त भी कर सके। करा सके। बे लगायो यूं दिमाग। अबे वो आपरे कांई के जित्ता कित्ता ही धरती माथे रजवाड़ा नी, राजा, महाराजा, संत, महात्मा, बाने सबां ने बुलावो भेजियो। ठीक है। एन कियो भाई आप आपरो सत आंको, एन ओ गंगा नदी रो वेग रोको। रोको। तो अबे आपरे सब राजा महाराजा ने संदेशो भेजियो, एन अबे राजा दशरथ जी कने संदेशो पहुंचियो। तो राजा दशरथ जी बी टेम सब राजावां रा मेन राजा हा। ठीक है। ये दिल्ली माथे अबार मोदी जी रो राज है नी। हाँ, जो मोदी में भैया। मेन राजा बी टेम राजा दशरथ जी हा। दशरथ जी कने वो संदेशो पढ़ियो, जण कियो भाई गंगा नदी रो वेग रोकणो है। राजा दशरथ जी ने चिंता हैगी। ठीक है। कियो आपां अबे जावां वेग रोकने, एन जे गंगा नदी रो वेग नी रुकियो नी, तो आपणी बा जको कीर्ति है, यश है, वो सब धूल में मिल जाए। मिल जाई। जणा राजा दशरथ जी ने कांई कि अबे नींद नी आवे। अबे नींद नी आई, जणा सुबह बेगा 4 बजिया उठिया। तो जको आ सरयू नंदी है नी, ठीक है। बीरे आपरे तट रे माथे अबे आपरे उमना दुमना फिरे। क्यों बा टेंशन आयोड़ी, सोच लागोड़ो। सोच लागोड़ो ना। के भाई बुलावो ही आयगो, जे नी जावां तो ही के भाई राजा दशरथ डरता आया कोनी। आया कोनी, तो ही बेइज्जती। अन जे जावां अर वो नदी रो वेग नी रुकी, तो ही बेटी बात तो ठे कोनी। तो अड़नो कांई सुबह री दिन री उगाली वी, एन गांव रो हरिजन और बीरी लुगाई। ए दोई बठे आया, राजा दशरथ जी ने उमना दुमना देखिया। ठीक है। एन देख न कियो महाराज आज इत्ता एकला अठे, हाथे कोई आदमी नी, कोई बात नी, नी कोई मंत्री, नी कोई संतरी। एन आज चेहरे रे माथे उदासी क्यों? हाँ, क्यों आई है उदासी थारे? जणा राजा दशरथ जी कियो भाई कांई क्यों अबे केवे जेड़ी बात कोनी। तो ही कियो महाराज बताओ। जणा राजा दशरथ जी कियो भाई के काशी नरेश हूँ आयो है न्यूतो। हाँ। और सत आंकणो है, एन गंगा नदी रो वेग रोकणो है। ठीक है। वो हरिजन देख कर कियो महाराज, आपरी आज्ञा वे तो मैं न म्हारी घरआली जा, एन काशी रे राजा रो वेग रोक। या। एन राजा दशरथ रे मुख रे माथे एकदम चांदनो हेगो। एन चेहरो खिलियो कोई जाणे गुलाब रो फूल खिलियो है। राजा दशरथ कियो, भाई थामे काई शक्ति है जको तू नदी रो वेग रोक, रोक दे। गंगा नदी रो। बो कियो, महाराज, म्हार कने एक सत है के मैं म्हारी लड़की रो ब्याव करियो नी, बिने कन्यादान रे माय उमर री रोटी दी। ठीक है। जको सुबह मैं रोज अपनी नगरूं पाड़ अपने गांव बारे जा और बुठे मैं रोज सुबह शाम रोटी पहुंचाऊं, अन पाछो अपनी सीमा में बड़ूं नी, जणे पगरखियां झाड़न पाछो बड़ूं। बड़ूं। अपनी सीमा री धूड़ बुणने जावे जकी जावे, बेटी री पाछी मैं धूड़ ही अड़न आऊं दूं कोई नी। और आज तक मैं एक टेम ही चूक्यो कोई नी। और मैं धणी लुगाई दोनों ही टेम भी रोटी पहुंचावां। ठीक है। ओ मैं सत आंक। जणे राजा दशरथ जी कियो, भाई तू है नी काले म्हारो रथ, अर म्हारो सुमित्र है जको सारथी, अर म्हारी सूर्य पताका ध्वजा रे नीचे तू जाजे। ठीक। अबे राजा दशरथ महाराज बीने 100-200 हाथे आदमी सेना दी, अन आपरो रथ दियो, अन आपरो दियो राज मुकुट। ठीक। राज मुकुट दे, अन राजाशाही दी बीने पोशाक, अन सूर्य पताका बी रथ रे माथे फहरा, अन सुमंत ने कियो कि ओ म्हारी जगह जा रियो है आज। ठीक है। तो आ नी भाई कोई आदमी रे मन में आ जाए कि भाई हरिजन है, हाँ, इने वो हरिजन नी है, ओ आज हूँ राजा है। राजा है। ओ म्हारी जगह आज थान जित्ती थे म्हारी इज्जत करो नी, बित्ती इज्जत इरी करजो। जणा बा कहानी मेहत राणी। हाँ। बा राजा बीने राजा और राणी री पदवी दे भाई, एक दिन रो बणावो चाहे 2 दिन रो बणावो, बीने राजा बणाई दियो। बणा दियो। आप आली जगह बीने दे। आपरो खुद रो रथ अन खुद रा बे मुकुट अन बा सूर्य पताका दे अन ई मित्र ने कहे, भाई अबे जाओ। भाई यूं डायरेक्ट मेले तो बुठे मांई कुण बड़न दे? नहीं, कुण यूं तो घणा ही आवे। जणे पछे वो राजा दशरथ वो जको कागद आयो नी, वो कागद अन एक दूसरो लेटर लिखन भेजियो कि भाई म्हारी जगह माथे ओ तो काम म्हारो आदमी कर देई। कर देई। अबे वो मेहतर गियो नी, जण बा सूर्य पताका देखी नी, पहला हर राजा महाराजा री ध्वजा अलग है होती। हाँ। जणा लोग हाको यो के भाई राजा दशरथ जी पधारिया है, राजा दशरथ जी महाराज आई गया। क्यों जिता किता ही राजा महाराज हा नी, बे आपरो सब सत आंक दियो। ठीक। कोई राजा हूँ वो गंगा रो वेग रुकियो कोनी। रुकियो कोनी। जण बाने सबां ने इंतजार हो राजा दशरथ जी रो। अन आपरे दशरथ जी महाराज आया, तो आगे देखे तो राजा दशरथ जी महाराज री जागा बे दूसरा। दूसरा। बे ओळखणा में आया कोनी, क्यों गांव रो हरिजन हो बे, हाँ, केने मिले बाप रे, केने देखे बीने। जणे बाने सेनापति ने बाने पूछियो, भाई ए कुण है? जणे कियो सा ए म्हारे गांव रा है हरिजन। हरिजन। मेहतर। ए कियो राजा दशरथ जी आने भेजिया है, अन कियो भाई ई काम वास्ते मने आवण री जरूरत कोनी, ओ काम तो म्हारो हरिजन मेहतर ही कर देई। कर देई। अब राजा दशरथ जी रे महल एड़ो ने लोग इज्जत क्यों नी दे? क्यों कोन करे? क्यों वो सूर्य पताका रे नीचे आयो, जणा बे आव दी, आदर दी, बीने सब मान सम्मान पूरो दियो। पूरो मान सम्मान देन कियो भाई चालो आप आपरो सत आंको। हाँ। जणा वो आपरे देवता ने साक्षी मान अन हाथ जोड़ भगवान ने धणी लुगाई याद कर अन कियो भाई मैं अगर म्हारो पूरो सत राख्यो तो भाई ओ गंगा नदी रो वेग रुक गयो। अर बीरो केवणो यो अन गंगा नदी है जगह ही रुक गई। अन अबे ब्राह्मण कियो रे बेटी रो बाप वेग तो रोक दियो। जणा हे भगवान ही भगवान ने अरदास करी के हे भगवान, अ तो भोळा संत महात्मा थारा चेला, अबे ईरो सत राख्यो तो थाने म्हारो सत राखणो पड़ी। राखणो पड़ी। जणा भगवान पछे बाणो सत राख्यो, अर बीरे मांई बो लात जळ री झारी, अन बी घोड़िया रे माथे छिड़क्यो, तो बो बी my बो पूर्णिमा रो चांद है जो बो लड़को निकळ। अबे बो लड़को निकळियो, अर बो राजा रो कंवर, अन बा राणी आपरे बी काशी नरेश रे घरे आया। न काशी नरेश कियो, भाई, आ म्हारी पुत्री है। ठीक है। अन अबे सीख देऊं मैं तने म्हारे घरूं। घरूं। तो थारे महाराज ने समाचार भेज दां, अन बाने कहा भाई पाछी जान लेर आ। ठीक है। अबे वो राजा आपरी पाछी आदमी बरात लेर आयो, एन बठूं आपरो डंक, डायजो, हाथी, घोड़ा, रथ, पालकी, हीरा, माणक, मोती सब कुछ दे, आपरी धर्म री पुत्री बणा, एन ई राजकुमारी ने सीख दींदी। जणा बठे कांई के राजा जनक ई आयोड़ा हा। बस सत आंखिया नी। हाँ। जणा राजा जनक ई बठे आयोड़ा हा। राजा जनक मन में सोचियो के जे आपां राजा दशरथ ने संदेशो भेजां सीता रे स्वयंवर रो, तो राजा दशरथ जी रे तो तीन राणियां है। एन अबे आईगो बाणो, इतो भी बुढ़ापो ही है। एन हो सके बे आवणो आलाणो कर दे। ठीक है। एन बे आपरी जगह कांई दूजे तीजे ने मेल दे। मेल दे। एन जको बाणे गांव रो मित्र धनुष बाण नी, धनुष कांई गंगा नदी रो वेग रोक सके है, बो बंदो तो धनुष ही उठा सके। उठा सके। राजा दशरथ रे नगर रो जे कोई भील है, कोई हरिजन है या कोई और सैनिक आईगो, किणने भी बे भेज दियो। एन जे वो परशुराम जी रो धनुष उठाई लियो, तो आपां ने पछे आपणी सीता बीने परणावणी पड़ी। जणा भाई एक वो कारण लोग बतावे है, ए कारण हूँ राजा दशरथ जी ने संदेशो भेजियो कोई।